ए सूरज। काय चंदा? अब मोला जान दे सूरज, मोला छुट्टी दे। हाँ। माँ से मैं झूठ बोल के आए हंव। हाँ। कि मैं त प्लाट जात हंव कहिके। हाँ, हाँ। माँ मोर घर में इंतजार करत होही सूरज। अब मैं जात हंव, मोला छुट्टी दे। चंदा, तैं छुट्टी कहिथस? हाँ सूरज। मैं तो तोला एक पल के लिए छोड़ना नहीं चाहूँ। का करबे सूरज? हाँ। मगर मजबूरी, जाएच ला पड़ही। तोर जैसे मजबूरी है ना, वैसे मैं अपन बाबूजी माँ भी ला ना धोखा दे के घर से निकले हवं तोर नाम से चंदा। ए सूरज। काय? ले ठीक हे, कल इही जगह मिलबो। हाँ, हाँ। अतनी टाइम? ठीक हे, काली जुहार। ले ठीक हे सूरज। यही समय में। ठीक हे। पक्का? पक्का। वाह। पानी रे पिए पियत भर ले। पानी रे पिए पियत भर ले, दोस्तदारी नहीं तो छूटे जियत भर ले गा मोला मोहि डारे। मोला मोहि डारे राजा। मोला मोहि डारे रानी। ए माँ। काय चंदा आगे का? हाँ माँ। कैसे, नहीं रहिस का? नहीं माँ, वो गरवा मन जाके ना चर दे रहिसे, त नहीं पाए, भाजी नहीं रहिसे। ले कोई बात नहीं, चारों मुड़ा रुंधाए तभो ले कोनो ढंग कूद देथे। नहीं माँ, टूट गे रहिस रुंधाना ना, त जाके पेल के चर दे रहिसे। तोर पापा आए हे, काय कहत रहिस तोला, जा देख। ठीक हे माँ। काय बाबूजी? चंदा, कहाँ गे रहे बेटी? मैं प्लाट गे रहेंव बाबूजी। प्लाट गे रहे? हाँ। सही म वो? सही बोलत हंव बाबूजी। चंदा, सत्य बोलत हस? हाँ बाबूजी, कैसे पूछत हस सोचते का? चंदा, अरे ऐसे मोर परवरिश में का ऐसे गलती होगे बेटी, तैं मोर से झूठ बोलत हस? ए मोर बाबूजी मोला कैसे पूछत हे? लागत हे बाबूजी हा सूरज मोला तालाब में देख डरे तैसे लागत हे, तभी ऐसना बात करत हे, असन ऐसना बात नहीं करतिस। बाबूजी, काय तैं कैसे चंदा? बोलत हस बाबूजी? मैं काबर झूठ बोलहां? मैं तोला सही पूछत हंव बेटी, तैं कहाँ गे रहे? मैं प्लाट गे रहेंव बाबूजी। तैं प्लाट गे रहे? हाँ बाबूजी। पापनिन, चंडालिन, हत्यारिन, अरे का तोला अपन माँ अउ अपन पिताजी के इज्जत अउ मान सम्मान के तो थोड़को डर नहीं हे? ऊपर से बोलत हस बाबूजी प्लाट गे रहेंव करके। चंदा के माँ, काय हे? तैं एला ढंग से पूछ तो, सही सलामत पूछ, कहाँ गे रहिस अउ काबर गे रहिस तेला। चंदा। हाँ माँ। तैं प्लाट जात हंव कहे बेटी, तोला प्लाट जाय बर छुट्टी दे हंव। आज इहाँ जात हंव कहे, उहाँ जाय बर तोला आजाद छोड़ दे हंव। एक झन हमर बेटी, बेटी कहिन तोला कि बेटा कहिन तोला, आधा उमर के हमर लइका हे आज। तोला दुख जानो, तकलीफ जानो, जेन चीज म हाथ रखे, ओ चीज ला तोर बर लिएन। मोबाइल कहे मोबाइल लेन, गाड़ी कहे त गाड़ी लेन। फेर अइसे झूठ बोल के पढ़े लिखे लड़की कहाँ मिला तोला हो? हैं? झूठ नहीं बोलत हंव माँ। झूठ नहीं बोलत हस? हाँ माँ। एक घाव कहि तो। सही बोलत हंव माँ। मारहां तोला। नहीं माँ। नहीं, रुक। आज एक कनिक तोला अपन माँ बाप के इज्जत के ख्याल नहीं हे, हैं? आज दुनिया भर के, गांव भर के जानही का होही, का कही कहिके। आज तोर बाप के गांव कतका इज्जत हे, मिट्टी मिलावत हे। अउ संसार म कहीं नहीं मिलिस तोला का? एक भीखमंगा जेन हमर घर म जूठा पलत हे, जूठा, जेकर कुछ औकात नहीं हे, संसार म कोनो लड़का नहीं मिले। हैं? आज हमला गर्व रहिस हमर एक झन बेटी कतका सुंदर पढ़त लिखत हे। तरी मुड़ करके जा, तरी मुड़ करके आथे, कोकरो गोठियाए न बतराए, कोई से दोस्ती न कहीं न कुछ नहीं। काबर अइसना करत हस ओ? नहीं माँ, मैं काहीं नहीं करे माँ, मैं सूरज से बहुत मया करथंव माँ। मैं मैं सूरज के बिना जिए नइ सकंव माँ। सूरज, मोर हर सांस, मोर हर दम। आज के लड़का खून नहीं, माँ। उठ। जतने दुलार दे हंव, ओतने कन गुस्सा भी करथंव मैं। आज के बाद वो लड़का से मिलना जुलना तोर बंद, अउ भूल जा। नहीं माँ, मैं मर जाहूँ माँ, मैं सूरज ला नहीं भूले सकंव माँ। एक पल, एक घंटा, एक मिनट ओला भूले नहीं सकंव माँ। सूरज मोर हर सांस, हर धड़कन म बस गे माँ। सूरज के बिना मैं जिंदा नहीं रह सकंव माँ। चंदा। नहीं माँ। बेटी ह जो हाथ जोड़ के तोर करा बिनती करत हंव, हमरो मन के इज्जत ला बचा ले बेटी। आज हमरो मन के कुछ सपना होही, कुछ अरमान होही। मैं मर जाहूँ माँ, सूरज के बिना मैं मर जाहूँ, नहीं रह सकंव माँ। आज बाढ़े बेटी ह जो, ना जाने तोर बर का का अरमान देखे, का का सपना देखे हे। हाँ? एक मोर सुंदर बेटी खाली डोली म जाही, कतका सुंदर बर बिहाव करथे। हमू मन ला लगथे मोरो बेटी के बर बिहाव करके भेजतेंव कहिके। भुला जा बेटी, थोड़ा देर के लिए हो, सबसे होथे गलती हो। नहीं माँ, नहीं माँ, नहीं माँ। चंदा के बाबू। काय चंदा के बाप? मोर करम फूट गे हो, मैं का करंव, मोर लइका मोर बात नहीं मानत हे हो। चंदा के माँ, अरे अपन करम में जैसे भी करही वो जानही। अरे जनम दे ओकर करम ला नहीं लिखे, लेकिन एक काम कर। मैं सोचे नहीं रहेंव मोर बेटी अइसने हो जाही कहिके, दुनिया ला मैं मुंह ऊंचा करके गोठियात रहेंव। हाँ चंदा के माँ। आज लइका मोर से बात नहीं करत रहिस, तेन कतका चिल्ला चिल्ला के बात करत हे। हाँ चंदा के माँ। अभी भी कुछ नहीं बिगड़े हे, वो चार जगह आ जात रहिथे। बढ़िया से सगा देख के एकर शादी कर देथन। हाँ चंदा के माँ, एला एक काम कर, ऊपर वाले रूम खाली हे, पूरा सब व्यवस्था हे, एला वही ताला लगा के रख, अउ मैं कोनो जगह जात हंव, मस्त सुघर अकन लड़का ढूंढ के आत हंव, अरे समाज के लड़का ढूंढ के आवत हंव, अउ एकर शादी तुरंत करबो। ठीक हे, ले ऊपर में ताला लगा के रख, अब मैं जावत हंव। चंदा, आज ले तोर कॉलेज जाना बंद, तोर पेपर भी ये बंद, देना बंद, तोर लेखा ले निकलना आना जाना सब बंद। नहीं माँ, चल ऊपर के रूम में रहिबे। अउ आज ले तोर खाना पीना सब उहें रही। कांचा सुपारी सरता चाही ना। कांचा सुपारी सरता चाही ना, तोरे बोली अउ बचन के भरोसा चाही, का गा मोला मोहि डारे, मोला मोहि डारे राजा। बोली बोली बचन मोला मोहि डारे, मोहि डारे राजा। बोली बोली बचन मोला मोहि डारे। मैं तोला कइसे करके भुलावंव सूरज? तोर सुरता ला नहीं भुला सकंव सूरज। मैं तोर बिना जिए नहीं सकंव सूरज। मैं तोर बिना कइसे रहंव? मोर मन ला कइसे करके मनावंव सूरज? दिल मानय नहीं रे, राजा तोर सुरता रोवाथे, दिल माने नहीं रे। राजा तोर सुरता रोवाथे, मन मन मा गुनत हँव, तोही ला सोचत हँव, मन मन मा गुनत हँव, तोही ला सोचत हँव, मोरे मया नइ जाने, राजा, मोरे मया नइ जाने। मन माने नहीं वो, रानी तोर सुरता आथे, दिल माने नहीं वो, रानी तोर सुरता आथे। मया के डोरी मा, पीरित के डोरी मा, अइसे बांधे मोला सजना, अइसे बांधे मोला सजना। गुरतुर तोर बोली मा, हंसी ठिठोली मा, मन ला मोहे राजा, मन ला मोहे राजा। मन मन मा गुनत हँव, तुही ला सोचत हँव, मन मन मा गुनत हँव, तुही ला सोचत हँव, मोरे मया नइ जाने राजा, मोरे मया नइ जाने। माने नहीं रे राजा तोर सुरता रोवाथे, राजा तोर सुरता रोवाथे, राजा तोर सुरता रोवाथे, राजा तोर सुरता रोवाथे। मैं यहाँ से कैसे बाहर निकलँव? मैं तोला कैसे करके बतावँव सूरज? मोला यहाँ से ले जा ते। मैं तोर बिना जिए नहीं सकँव। एक काम करथँव, फोन लगा के सूरज ला मैं बला लेथँव। मोला यहाँ से भगा के कहीं दूर ले जाही, नहीं तो मैं ये मर जाहूँ। हेलो। हेलो, सूरज। काय चंदा? सूरज। का होगे चंदा? ए सूरज। काय चंदा? सूरज। हाँ, हाँ। माँ बाबूजी ला तोर मोर मया के बारे से पता चल गे सूरज। अच्छा, तोर बाबूजी ला? हाँ सूरज। अच्छा। तालाब में दूनों झन ला एके साथ देख डरे सूरज। हाँ। माँ मोला मार पीट के ऊपर के कमरा में बंद करके रखे सूरज। तो? ते नहीं आबे सूरज। हाँ। त मोर शादी कहीं और कर दिही। अच्छा। एकर से पहले मैं पंखा में फांसी लगा के मर जाहूँ सूरज। ते कैसे बात? जा सूरज, मोला यहाँ से भगा के ले जा, मोला आजाद करके ले जा। मोर यहाँ दम घुटत हे, नहीं त मर जाहूँ मैं सूरज। ते कैसे बात करथस चंदा? अरे ते पंखा में फांसी लगा के मर जबे। अरे तोर बिना तो मोर जिंदगी भी अधूरा हो जाही चंदा। ते चिंता मत कर चंदा, मोर आते तक ते कोई भी गलत कदम मत उठाबे चंदा। ना तो ते जहर खाबे, ना तो फांसी लगा के मरबे। ते मरबे तो मोर जिंदगी अंधियार हो जाही चंदा। मैं आत हूँ चंदा, ते चिंता मत कर चंदा। ठीक है सूरज, ए सूरज। ते ऊंचा वाले सीढ़ी लगा के आबे सूरज। अच्छा। सीढ़ी लेके आबे। हाँ। मैं ऊपर के कमरा में बंद हवँ। अच्छा। मैं खिड़की तोड़ के तोर पास आहूँ। ते जल्दी से आ सूरज। मैं तुरंत आत हूँ चंदा। ते मोर आते तक कोई भी गलत कदम मत उठाबे चंदा। एक मैं तुरंत आत हूँ। ओ सूरज। चंदा। सूरज। चंदा। तैं आगे का सूरज? हाँ, मैं सीढ़ी लेके आ गे हँव चंदा। ले सूरज। हाँ। तैं सीढ़ी ला लगा के रख। अच्छा। मैं अभीच खिड़की ला तोड़ के निकलत हँव। ए दे, मैं खिड़की के बाहर में ना सीढ़ी लगा के रखे हँव चंदा। चुप चंदा, चुप। मैं आगे तोर सूरज के रहत ले तोला का चिंता हे चंदा? सूरज। हाँ। तैं मोला कहीं दूर भगा के ले जा सूरज, मैं तोर बिना जिए नइ सकँव। चंदा। मोला इहाँ छोड़बे त मोर माँ बाबूजी कहीं हमसे शादी कर दिही सूरज। अच्छा। एकर से अच्छा मोला कहीं भगा के ले जा। तैं चिंता मत कर चंदा, जब हम दोनों सही हन ना, कोई भी जगह में जाके अपन जिंदगी चला लेबो चंदा, तैं चिंता मत कर। ले ठीक हे सूरज। हाँ। जिहाँ तोर माँ बाप मत पहुँचे सकय। हाँ चंदा। उहाँ मोरो माँ बाप मत पहुँचे सकय। हाँ। हमर दूनों के मया ला काकरो नजर मत लगय सूरज। सही बात हे चंदा। कहीं दूर ले जा, कहीं दूर जाके हमन एक नवा जीवन बसाबो सूरज। ठीक हे चंदा। मोला ले जा भगा के बड़ा दूर। अच्छा। राजा रे, राजा रे, राजा रे, मोला ले जा भगा के बड़ा दूर। राजा रे, राजा रे, राजा रे, दाई ददा मोरी पाछू पड़े हे, तोर मोर मया के आगू खड़े हे। दाई ददा मोरी पाछू पड़े हे, तोर मोर मया के आगू पड़े हे। जिए नइ सकँव तोर बिन। राजा रे, राजा रे, राजा रे, मोला ले जा भगा के बड़ा दूर। राजा रे, राजा रे, राजा रे, मोला ले जा भगा के बड़ा दूर। राजा रे, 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 राजा रे। मर जाहूँ दिल मारे के मारे, तोर मया नइ मिलही। तहीं बता मोर मन बगिया मा फूल कइसे खिलही। अच्छा। ए राजा रे, राजा रे, राजा रे, राजा रे। मर जाहूँ बिन मारे के मारे, तोर मया नइ मिलही। तहीं बता मोर मन बगिया मा फूल कइसे खिलही। दाई ददा मोर पाछू पड़े हे, मोर मया के आगू खड़े हे। दाई ददा मोर पाछू पड़े हे, तोर मोर मया के आगू खड़े हे। जिए नइ सकँव तोर बिन। राजा रे, राजा रे, राजा रे, मोला ले जा भगा के बड़ा दूर। राजा रे, राजा रे, राजा रे, मोला ले जा भगा के बड़ा दूर। राजा रे, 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 राजा रे। ये चंदा के माँ। काय? अरे चंदा खाना खाए कि नइ खाए, देखे हस वो? देखे तो गे रहेंव। गे रहे? दरवाजा लगे रहिसे, खटखटाए हँव दरवाजा ला। हाँ, हाँ। तीन चार बार चिल्लाए, नइ खोलिस हे त आ गे हँव। अब अभी तो नइ गे हँव। नइ गे हस? अरे जाके पता लगा ना, वो खाना तो दे कम से कम। हाँ, ले मैं जात हँव। ले जा। बिहान के खाए के हो। हाँ, हाँ, ले जा, जा। चंदा, ए चंदा, ए दाई, चंदा के बाबू। काय चंदा के बा? चंदा तो नइ हे। नइ हे? खिड़की कूद के भाग गे चंदा। खिड़की कूद के भाग गे? अरे, कहाँ भाग जाही? चंदा के बाबू, मैं का करँव? चुप चंदा के माँ, चुप। झन रो पगली, झन रो। सोचे रहेंव। चुप चंदा के माँ। मोर बेटी ल भगवान के ले गे हो, मैं का करँव? चुप चंदा के माँ, झन रो, झन रो पगली। कहाँ जाही? का करँव? मैं ढूंढ के लाहूँ, तैं ओकर चिंता मत कर। मोर लइका कोनो मेर ले नइ देखे हो। चुप चंदा के माँ, चुप। अरे कहाँ गे होही? गे होही तो कोनो पगला डोकरा के यहाँ गे होही। मैं पता लगा के अउ खोज के लावत हँव। खोज लाओ, कोनो मिला। चुप चंदा के माँ, उठ, उठ। ओला पाबे त अंदर करवा देबे, ओला कोनो फेर गोड़ा से। हाँ चंदा के माँ, पगली, तैं टूट जाबे तो फिर मोर का हो जी, है ना? चुप, झन रो, मैं ढूंढ के लावत हँव मोर राज ला, तैं चिंता मत कर, तैं घर में रह, मैं जावत हँव। देख ले, अरे देख ले वो टूरा काम ला, हरामखोर, है ना? अरे मोर टुकड़ा में पलने वाला ते मोर लड़की ला भगा के ले गे। बेटा ते कहाँ जाबे? अरे जेन जगह तोला भेंटहूँ, तेने जगह जिंदा जलाहूँ। अरे थाना कचहरी बाद में देखे जाही। अरे जे होही तेन होही, मोला जाना चाहिए डोकरा के यहाँ अउ मोला पता लगाना है। ए पगला, अरे कोन हो गो? पगला। यो मालिक दादा, पाँव परत हँव गा। अरे रहन दे तोर पाँव परई ला। ए बता मोला। हाँ। तोर लड़का सूरज कहाँ हे? वो तोर यहाँ काम में गे हे मालिक दादा। अरे मोर यहाँ काम में गे हे? हाँ। अउ झूठ बोलथस, तोर यहाँ काम में गे हे मालिक दादा कहिके। घर से काम में जात हँव करके गे हे मालिक दादा। अरे मोर यहाँ काम में नहीं गे हे। हाँ। अउ मोर लड़की ला भगा के ले गे हे। तोर लड़की ल भगा के ले गे हे? मोर लड़की ला भगा के ले गे हे। अउ कहाँ गे हे, अगर घर में आए होही त तुरंत बता मोला। घर में नहीं आए, लेकिन ओसने विचार के मोर लड़का नहीं हे मालिक दादा। अच्छा, ओसने विचार के नहीं हे? हाँ। अरे ओकरे सेती तो मैं ओला नौकर लगा के ले गे रहेंव। अरे जेन संस्कार तोर में हे, तेने संस्कार तैं तोर लड़का ला दिए होबे करके। हे, अउ आज मोर घर में नौकर लग के मोर लड़की ला भगा के ले गे हे। अरे कहाँ गे हे बता? तोर जितना रिश्तेदार हे ओमे फोन कर अउ तुरंत जाके पता लगा अउ तुरंत ला। हाँ। समझे ना? अउ जेन जगह मैं ओला भेंट लुहूँ, अरे बीच चौराहा में बैठहूँ, ओला जिंदा जलाहूँ, अरे थाना कचहरी बाद में देखे जाही। वो देख पन झन का मालिक दादा, तोर पाँव परत हँव, कारण तोर घर हम जिए हन, अब तोर घर हम आगे कदम नहीं बढ़ा सकन मालिक दादा, कोई जगह होही ढूंढ के लाबो। अरे यही बात ला सोचती, है ना? अब ये बात ला समझती त एक कदम नहीं उठाती, समझे? अगर ये होही त तोर यहाँ के तोर भाई ला पूछ। हाँ, हाँ, ये सुन तो वो। काय हो? मालिक दादा ये दा हे। मालिक दादा हे? हाँ। पाँव परत हँव मालिक दादा। अरे रहन दे तोर पाँव परई ला, है ना? पहली सूरज कहाँ हे तेन ला बता। सुनत हस? हाँ। मोर लड़की ला तोर लड़का हा भगा के ले गे हे, अइसे करके पता लगाय ला हे। भगा के ले गे? अब बोलत मालिक दादा हा। डोकरा। हाँ। अरे लातिस त घरेच म लातिस। हाँ। कहाँ लेगतिस लातिस त? हाँ, हाँ, सही बात हे। फेर हमर लइका के चाल सुभाव ल तो हमन खुद जानत हन। ओकरे साथ हमर लइका ओइसना गलती नहीं करे। ओकरे साथ मैं विश्वास नहीं करत हँव। मालिक दादा। काय वो? मोर बेटा हा ओइसना गलती नहीं करे मालिक दादा। काबर? हाँ। तोर घर के हमन नमक खाथन मालिक दादा, दिन अउ रात मेहनत एक करत हे। अउ तोर घर के लइका ला भगा के लेगे कहिके कहत हस मालिक दादा। मोर बेटा ओइसना नहीं करे मालिक दादा। तोर बेटा हा वइसे नहीं करे। अरे तो मोर घर के इज्जत ला खुदे उछालत हव, वइसे हे। अबे जबरदस्ती बोलत हव। मालिक दादा, अब कहत हस त तोरे बात ह सही होही मालिक दादा, काबर हमर लइका हमर घर म नहीं आय त हमला कोई पते नहीं हे। अब सगा पहुना में हमन हा फोन उन लगा के पूछताछ करबो, ओकर बाद तहां ला होही कोनो मेर त बुला के भुलवार के तोर घर म पहुंचवा देबो मालिक दादा। ठीक हे, तुमन है ना जहां भी होही तोर रिश्तेदार या फोन लगाओ अउ तुरंत जाके पता लगा के मोर पास में आओ अउ मोर लड़की ला लाओ, समझे ना? हाँ मालिक दादा। मैं जात हूँ, तुरंत फोन करबे। हाँ, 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 ले ठीक हे। डोकरा। काय? सगा पहुना में फोन करके तैं पता करवाओ। बड़े आदमी बड़े बाप, हमर एक झन औलाद हे। ओ कहत हे तेला करके देखा दिही, कोनो मेर जान से मरवा दिही, नहीं फेर मार दिही अपने ह वो। अरे पैसा पाल्टी हे। त? ऐ हम गरीब आदमी ओकर संग कहाँ पुरबो? कहाँ सकबो ओकर संग हो? तैं ना, हाँ, हाँ। फोन लगा सगा पहुना में। हाँ, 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 चल, चल, ठीक हे। या का या, तुमन कहीं सुने हव? नहीं सुने हव? महूँ ह दाई मीटिंग में गे रहेंव त सुने हव या। भाग गे वो, भाग गे। भाग गे तो या। अरे जरा तो, अरे ममा दाई ते हव। नहीं जरा था तू। मैं बतात हंव, काकरो नाव, मोर नाव झन लेबे दाई, ना काकरो करा गोठियाबे मा। भाग गे वो, भाग गे। अई तुमन सुने हो या छत वाली हो, भाग गे वो, भाग गे। का या? का भाग गे, भाग गे कहिथस रे रगड़ी? भाग गे वो, भाग गे। काकर गाय बछरू भाग गे वो? और ना सब। बात वइसा नो हे वो। हाँ? वो दिन तरिया पार में देखे नहीं? हाँ। तेकर रिजल्ट निकल गे पगला। का रिजल्ट वो? पगला डोकरा टूरा। पगला? सूरज। हाँ, हाँ। अउ गौटिन के टूरी चंदा भाग गे वो, भाग गे। ये कइसे करथे? सुने हस? अरे वो भाग गे। और भाग गे ना अथिया। भाग गे त भाग गे, गांव घर के भाग गे। त बेटी माई हे, ओकर इज्जत, तोर इज्जत एके नो हे। अई बात तो सही कहाथस यार। आओ, भाग गे, भाग गे, भाग गे। अई, मैं कहीं बताय हंव, अई मैं कहीं कहाथंव? तुमन, मैं कहीं नइ कहेंव नहीं वो? नइ कहेन दाई हम। हाँ, नइ कहे यार, भाग गे, भाग गे कहिके गांव भर ला। बात अइसा नइ वो, रिस में केहे ल घलो लाग जाथे। छोटे के ला बड़े करथे बाप महतारी पोस पाल के, अपन लइका बर काय खाब नइ देखाय। शादी करबो त एला टिकबो, एला लेबो, एला लेबो। सरी गोठ ला गोठिया डरथन, उम्र के हिसाब से। टिकबो, पंखा ल टिकबो, हाय नहीं? कूलर ला टिकबो। त मैं कहिथंव वो, हाँ। लइका मन काय पढ़त दाई एक क्रीम छीन में। पूरा माँ बाप के नाक ला गिरा देवत हे। बात अइसे वो। कइसे? मैं देखथंव सिचुएशन ला। हाँ। आय बराती घलो भाग जावत हे। हाँ, वो। नइ भागत हे। हाँ। सगाई होवत तुरंत भाग जावत हे। त मैं कहिथंव वो, शादी करके जाथे तेकर मान सम्मान अउ आशीर्वाद से बहुत बढ़िया रहिथे। ओमा इज्जत। भाग के जाथे ते मन चार दिन के चांदनी, फेर अंधेरी रात हे वो। हाँ। तेकर से मैं तोला कहिथंव या। कइसे? पिए खाए से दई का करो, तहूँ जा खुसर जाबे, मैं कइसे कहूँ? मैं काकर बर खुसर हवों? मैं अपन घर नशा में कहिथंव। आय? तेकरे सेती कहिथंव या। हाँ। अपन रस्ता म आना। त मैं काकरो रस्ता म जाथंव? अपन रस्ता म जाना। जाना। ना किसी से हंसना हो, ना किसी से गोठियाना, सिर्फ मोर सन मुचमुचाना। अब कहिथंव का? तोरे सन गोठिया। तऊ। कइसे? ए दीवाना मोला छोड़ी दे भिखारी। ए! मनी मोहना मन ला मोहि ले भिखारी। अच्छा। अरे नैना में नैना मिला के। ए दीवानी मोला छोड़ देबे का वो, ए मंगानी मोला मोह लेबे का रे। मीठे मीठे तैं गोठिया के वो, हिरदे म समा के, अरे नैना म नैना मिला के वो, मन भीतरी म समा के। चल ना वो, जाबो यार। चल ना वो। चल ना वो। ले चल, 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 चल। आओ, आओ, आओ। जल्दी आओ। ए जी, ए चंदा। हाँ वो। देख तो पगली। थोड़ा हल्ला शांत रखो। हल्ला शांत करो दाई हो। अरे देख तो, हमला एक एक साल हो गे घर ले भगे। अउ मोर बाबूजी, मोर माँ भी इंतजार करत होही। देख तो, एक साल हो गे, बेटा सूरज कहाँ गे हे? अभी तक के फोन तलक नहीं लगाइस, ना तो अभी तक के संदेश भेजिस कहिके। घर में मोर बाबूजी, माँ मन चिंता करत होही पगली। अरे चल चली घर जाबो। अरे कतको गलती करे हन, माता पिता के शरण म जाबो, बिल्कुल हमला माफी दिहिचे। अउ पक्का दिल ले बाहर म अपन जिंदगी ला काटबो पगली। ले चल घर चली जी। कहाथस ते सही कहाथस वो। हाँ। एक एक साल हो गे हमन ला आया। हाँ जी। एक तो जचकी के मोर समय भी आगे हे। हाँ चंदा। कोनो भी पल हो सकत हे। हाँ, हाँ। घर म हमर जगह अभी कोनो सियान नइ हे वो। नइ हे पगली। घर म तोरो माँ बाबूजी हे वो। हाँ जी। घर म जाबो ना, हाँ। ओकर चरण म जाबो, माफी मांगबो। हाँ, त चंदा। जरूर माफ कर दिही, अपन के औलाद ला नइ ठुकरावय वो। सही बात हे। सुनत हस या? काय? एक साल म तोर अतका मया मिलिस मोला वो। हाँ जी। तो मोर जीवन ह स्वर्ग से सुंदर हो गे हे या। अच्छा पगली। मोला दुनिया म अउ काहीं कमी नइ हे वो। हाँ, हाँ। मोला काहीं नइ चाहिए। अच्छा। तोर मया म मैं बहुत खुश हंव या। चंदा। हाँ वो। अरे तोला पाके ए दुनिया में, अरे मोरो जिंदगी अउ मोरो ए जीवन ह बहुत खुशहाली से गुजरिस हे पगली। हाँ या। तो का कहिथंव सुनत हस जी? हाँ वो। अरे तुमसे बना मेरा जीवन सुंदर सफल सलोना, तुमसे बना मेरा जीवन सुंदर सफल सलोना, कभी मुझसे जुदा न होना, कभी मुझसे खफा न होना, कभी मुझसे जुदा न होना, कभी मुझसे खफा न होना। तुमसे बना मेरा जीवन, हाँ, हाँ। सुंदर सफल सलोना, तुमसे बना मेरा जीवन, सुंदर सफल सलोना, कभी मुझसे जुदा न होना, कभी मुझसे खफा न होना, कभी मुझसे जुदा न होना, कभी मुझसे खफा न होना। ए जी चंदा, ए दे घर में आ गे। मैं बाबूजी माँ ला आवाज लगाथंव, ते इही मेर खड़े रह। हाँ वो। ए बाबूजी, ए माँ। सुन तो, कहाँ हस वो? देख ले, बाबूजी माँ के आवाज लगाथंव, घर में बाबूजी न बोलत हे, न तो माँ हर बोलत हे। ए माँ। ए ओ डोकरा, लइका आगे का ओ, लइका के आवाज आवत हे, रह तो मैं देखत हंव दरवाजा खोल। जा, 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 देख तो, जा, जा, जा। माँ, पाँव परत हंव माँ। आगे बेटा। हाँ माँ, मैं आगे। बने करे बेटा, आगे तेरी। ए ले पानी, हाथ गोड़ धो बेटा। माँ। हाँ। ए पानी मोला देवत हस ना? हाँ। ए पानी ला पकड़, अउ तोर चंदा बहू ला भी साथ में लेके आए हंव, अउ दरवाजा के बाहर में खड़े हे, तोर चंदा बहू ला भी घर अंदर ले आ माँ। ले बेटा, तोर बाबूजी मैं बतावत हंव गा। हाँ। ए डोकरा। काय ए? बहू आही, अब बेटा दुनों झन आए हे, बहू बेटा मन हा। हाँ। तो दे चंदा हा बाहिर म खड़े कहात हे। हाँ, हाँ। त मैं ह ना बहू ला घर पर लावत हंव पानी कांजी दे के हो। अरे सुन ना, एती पानी देवत हस ते हा। काय? कोन ला पानी देवत हस? ई बहू ला लाए हे, बाहिर पर खड़े कहात हे, त पानी दे बर जात हंव ओ। तैं बहू ला पानी देवत हस? हाँ। आय? अउ मालिक ददा आय रिहिस हे, का बोले तेकर याद हवय तोला? याद तो हवय ओ। आय? लेकिन का करबे ओ? अरे जे घर में हम जिंदगी बहमाए ना, दाना दाना बर तरसे नुहा हमला पाले हे। हाँ। एकर घर के विश्वासघात डाल दिस, अउ जात हस तैं पानी दे बर। डोकरा। काय? एक झन औलाद, एक आँखी के अंगरी हो। हाँ। घर म कइसनो करके लहुट फिर के आ गे, अब ओला कइसे डेनिया खेदार दिन का कहिथंव। औलाद ला गलती कर डरथे, औलाद ह त ओला बाहिर म चेचकार के नइ निकालय ओ। बाप महतारी के फर्ज बनथे गलती ला ओकर माफ करे के। अरे वो जइसे आहे वइसे चले जाए, घर में जगह नहीं ओकर बर। ए बाबूजी। हाँ। पाँव परत हंव बाबूजी। खुशी रह। बाबूजी। हाँ, हाँ। तोर बहू चंदा भी ला लेके आए हंव बाबूजी। सुनत हस? हाँ। बाबूजी करके आए हस। हाँ। ओ बाबूजी ला ते पहिली मार डरे। हाँ। अउ काबर बाबूजी करके बोल के बुलावत हस, वो आहे तेला मैं कथंव, सुनत। देख बाबूजी। हाँ। अइसे बात मत बोल बाबूजी। अरे मैं ये घर में आहूँ नहीं तो कहाँ जाहूँ? ये तो मोर घर हे बाबूजी। ये घर में रहिहूँ नहीं तो मैं कहाँ जाहूँ? कोन दुनिया में छोड़ के जाहूँ बाबूजी? सही बात हे, लेकिन ये घर में ना जइसे आहस वइसे चले जा बेटा। हमला समाज से हमला रहना हे, रीति रिवाज से रहना हे, चलना हे। समाज से बढ़ के तैं बेटा बहू नहीं हस। तैं चले जा, तोर बर दुनिया हे। नहीं बाबूजी। काहे? तोर पाँव परत हंव डोकरा, मोर बेटा ला वापस झन कर ओ। मोर बेटा आगे घूम फिर के कोनो मेर ला। मोर बेटा ला माफ कर दे डोकरा। ठीक हे, मैं माफ करत हंव, लेकिन ना बेटा के मया हे त बेटा बहू संग जा, अउ नहीं ते पति ल अपन जानत हस ते पति के साथ ले निर्णय कर ले। नहीं बाबूजी, मैं घर में आए हंव त अइसे मोला मत ठुकरा बाबूजी। मैं तोर हाथ जोड़त हंव, तोर पैर पड़त हंव बाबूजी, ते मोला घर ले मत निकाल बाबूजी। मैं कहाँ जाहूँ? तैं जो भी समझ बेटा, मोर आशीर्वाद हे, तैं दुनिया में जी खा, तोर बर तिल भर जगह नहीं, तैं चले जा। माँ। सूरज, माँ। तोर बाबूजी के सामने मजबूर हंव बेटा, मैं कहीं नहीं कर सकंव हीरा। तोर बाबूजी के बात ला मैं नहीं काटे सकंव सूरज। देख माँ, हाँ। तैं 9 महीना ले ओदरा में मोला जगह जगह में छुपाए, अपन जूठा ला खिला के ए तन ला मोर सिरजाए। हाँ बेटा। थन धर के मोला गोरस पिलाए माँ। बाबूजी तो ठुकरा दिस, लेकिन माँ के ममता ह तो बहुत बड़े होथे, समुंदर से भी गहरा होथे माँ। हाँ बेटा। तैं मोला मत ठुकरा माँ। चंदा। हाँ वो। मैं घर में गे हंव, अब तैं बाहर में खड़े खड़े सब बात ला तो सुनत रहे चंदा। हाँ यार। मैं बाबूजी ला बोले हंव, तोर बहू चंदा ला भी लेके आए हंव कहिके। मैं माँ भी ला बोले हंव, लेकिन मोर बाबूजी मोर बात नहीं समझिस, मोला अपन बेटा नहीं समझिस। बेटा, तैं जइसे गलती करे हस, मैं समाज से बढ़ के तैं मोर, तैं नहीं हस बेटा। जा, तोर लिए दुनिया संसार हे, मोर आशीर्वाद हे, ए घर ले जा कहिके मोला ठुकरा दिस चंदा। ए ओ। हाँ। तोर माँ बाबूजी ठुकरा दिस ते ठुकरा दिस या। हाँ जी। अभी एक रास्ता हे वो। का रास्ता हे? मोर माँ बाबूजी हवय वो। हाँ जी। मोर माँ बाबूजी हा। हाँ, हाँ। मोर बाबूजी ओतका बड़ गांव के गौटिया या। हाँ जी। ओकर करा काहीं चीज के कमी नहीं हो। हाँ। जाबो न ओकर चरण म ना। हाँ, हाँ। माफी मांगबो त जरूर माफ करही वो। हाँ चंदा। औलाद अन या। हाँ। नजरअंदाज नहीं करे वो, नहीं ठुकरावे। तैं सही एक उही सहारा दिखत हे। हाँ। चल ओकरे चरण म जाबो। अब एक रास्ता उही बस तो तोर माँ बाबूजी के ले चलो। तैं इही जग रह वो, मैं माँ बाबूजी ला आवाज करत हंव। ले ठीक हे चंदा। ए माँ। चंदा के बाबू। बाबूजी। चंदा के माँ। लगथे हमर घर में कोई चिल्लात का हो। कोन आवाज लगावत हे? पता नहीं वो, जब ले नोनी गे हे तब ले ना हो। कइसे मोर कान म चंदेच के आवाज गूंजत रहिथे, माँ, माँ कहत रहिथे, अइसे लगथे। अरे पगली, ये हमन ज्यादा प्यार करत रहे ना अपन बेटी ला, तेकर से चंदा के याद आथे, समझे ना? अउ कोन आवाज आवत हे, जाके पता लगा तो। ए माँ। ओ दे, वो कोई चिल्लात हे, नहीं मैं देखा। ले जा देख। चंदा। पाँव परत हँव माँ। खुश रह बेटी। कइसे तोर हालत हो गे हो? कतका दिन के बाद देखत हँव। तहीं भर आए, साथ में अउ कोई हे? नहीं माँ, मोर साथ म सूरज भी आए माँ, दुनों झन हमन शादी कर डरेन ओ। वो तो दिखत हे। हाँ माँ। चंदा के बाबू। काय चंदा के माँ? नोनी मन आए हे ओ, चंदा मन ओ। चंदा मन आए हे? हाँ यार। अरे पगली, तैं कोन चंदा के बात करथस? अरे हमर चंदा तो साल भर पहले के डूब गे हे, अउ तैं कोन चंदा के बात करथस? कइसे कहिथस जो साल भर पहले डूब गे कि? मैं ठीक बोलत हँव चंदा के माँ। अरे हमर चंदा तो साल भर के पहले डूब गे हे। अरे जेन दिन हमर इज्जत अउ मान सम्मान ला अपन जूती में रौंद के गे हे, अरे वही दिन से हमर चंदा डूब गे हे। काबर अइसना कहिथस चंदा के बाबू? अरे मैं ठीक बोलत हँव। तैं जानत हस चंदा के माँ, एक गली में निकल के जात हँव, हर आदमी मोर इज्जत मान सम्मान करथे, है ना? अरे कोई भी निर्णय के बात आथे त मोर बिना निर्णय नहीं होय गांव के, है ना? तो आज तैं हा चंदा ला बोलत हस, अउ जब चंदा के बात आइस तो मैं अइसे थोड़ी मुकर दूं, ओकर सेती मैं तोला बोलत हंव कि कोन चंदा के बात करथस करके। हमर लइका, हमर बेटी चंदा के बात करत हवे, अउ काकर बात करिहंव? चंदा के माँ, वो काबर आए हे चंदा? काबर आही? वो घर में आही, अपन माँ बाप सो आही, वो काकर सो आही? चंदा के माँ? हमन ओकर माँ बाप अन, हमर घर नहीं आही तो कहाँ जाही लइका मन? अरे वो जैसे आए वो वापस कर दे, ओकर से हमला कोई मतलब नहीं। काबर? अरे मोला समाज में रहना हे अउ समाज के रीति रिवाज से चलना हे। तोला तोर समाज अउ रीति रिवाज रहे पाए हवय। ख्याल हे लइका, ख्याल नहीं का, कतका दिन बाद लइका आए हे, कोन स्थिति में आए हे? मैं जानहूँ, मैं महतारी होत हूँ, 9 महीना ओदरा मोहे हूँ। मोला मोर लइका चाहिए तो कतका दिन में आए हवय, मैं नहीं भगवा रहूँ। चंदा के माँ, अरे आज ओला माँ बाप के ख्याल आवत हे। हैं? अरे मैं भी बड़े बड़े सपना सजा के रखे रहेंव, समाज के लड़का से शादी करतेंव, जौन जर समधी पातेंव, अरे मोर जैसे गौटिया के यहाँ शादी करतेंव करके, है ना? का होइस वो लइका मन सोत गलती होथे का? इंसान सोत गलती होथे, दूसर सोत नहीं होय। मैं ओला नहीं जानों चंदा के माँ। सुबह फूले शाम के आगे हो, का होइस वो? लइका जांग में गंदगी कर देथे त काट के नहीं फेंकय वो। लइका ल उबारथे अउ ओला समझाथे। गलती करने वाला से गलती माफी देने वाला महान होथे। मैं तोला एक बात बोलत हूँ, अरे तैं कान खोल के सुन ले, एक तरफ तोर पति हे अउ एक तरफ तोर लड़की हवे चंदा हा। तैं कोन ला चयन करत हस, कोन ला चुनना चाहत हस, तोला तैं समझ अउ तैं जान। काबर इसने कहथस, काबर मोला अतका बड़े समस्या में डालत हस? अरे मैं तोला ठीक बोलत हूँ। मोर लिए दोनों बराबर हे, मोर लइका भी हे तहूँ। मैं काला छोड़ों, मैं कोई नहीं छोड़ सकूँ, दुनिया में छोड़ दे हूँ। चंदा। हाँ माँ। सुनत हस तोर बाबूजी का कहत हे? सुनत हँव माँ। अब मैं का कहूँ, मैं तो बहुत बड़े इज्जत में फंस गए बेटी। न मैं तोला चुन सकत हँव, न तोर बाप ला, न तोला छोड़ सकत हँव, न ओला। जैसे आए तैसे जा बेटी। तैं कैसे कहत हस माँ? मैं अउ कहाँ जावों? अउ मोर कोन सहारा हे माँ? मैं गलती तो कर डरेंव माँ, मैं तोर पाँव परत हँव, मोला माफी दे दे वो। आज मैं माँ बनने वाली हँव माँ, मैं अउ कहाँ जावों? कहाँ जाके बेटी हमार? मोला झन ठुकरा माँ। मैं कहाँ ठुकरात हँव तोला? तोला तोर समय ठुकरात हे। तोला बार बार समझा रहे हँव बेटी, गलत कदम झन उठा, गलत कदम झन उठा, माँ बाप के इज्जत ला रख ले। दोनों हाथ जोड़े हँव बेटी, अचो एक घनी हजार बार। आज घर छोड़ के गेस ओ दिन हमर ऊपर का गुजरिस ओ जानथस? तैं नहीं जानस ओ। जे लइका मन भाग जाथे ना, वो माँ बाप ही जानथे। आज नान्हे ले बड़े करेन, न जाने का सपना देखथन। अउ लइका मन भागथे ततका टेम ना, कहीं कुछ खा के मर जातिस तइसे लगथे। दुनिया में शक्ल दिखाए से। आज कैसे करके तोर बाबूजी अपन आप ला संभाले, मोला संभाले, तेन हमन जानबो। चंदा, जेन दिन भागे तेन दिन तो नहीं सोचेस बेटी। आज तहूँ माँ बनने वाला, सब तोला याद आवत हे। हाँ, मैं कहत हँव, तोला बददुआ दे सकत हँव ना आशीर्वाद दे सकत हँव। अउ तोर बेटी होय, अउ तोर बेटी जेन दिन बड़े बाढ़ही ना, ओही दिन तोला पता चलही वो माँ बाप ऊपर का होथे तेन। तैं जा बेटी, माँ, कोनो मेर जी देखा। मैं बहुत आशा लेके आए हँव माँ। नहीं जाना हो। मोला झन ठुकराव। का करँव बेटी? सूरज, अउ तैं हरे कमीना, अरे जेन घर में तैं काम करे, जेन पतरी में तैं खाना खाए, अरे उही पतरी ला छेद करे। अरे जेन पतरी में खाना खाथे, वो पतरी ला छेद करथे, ओकर भविष्य अंधकार में रहिथे बेटा। जैसे तैं करनी करे, वैसे फल पाबे, वो घर से निकल जा। चुप चंदा, चुप। चुप पगली, रो मत। सुनत हस वो? काहे जी? जेकर भरोसा करके आए रहेन वो। हाँ जी। आज वो हमन ला ठोकर मार दिस या। हाँ जी। आज पहले ये गलती नहीं करे रहते त आज ये नौबत नहीं आतिस वो। हमन आज बहुत बड़ गलती कर डरेन या। हाँ चंदा। तोरो माँ बाप ठुकरा दिस। हाँ चंदा। मोरो माँ बाप ठुकरा दिस वो। का होइस या? ओ ऊपर वाला के कहीं नहीं बिगाड़े होबो। सही बात बोलत हे जी। त हमन ला नहीं ठुकरावय वो। हाँ जी। हमर मन बर जरूर कोई छइहां लिखे होही या। हाँ चंदा। चल वो, इहां ले चल या। देख, पशु पक्षी भी के छाया लिखे हे। अरे चींटी चुरगुन के भी घर बने हे। जरूर कोई भी ना कोई जगह में तो हमर जरूर छाया लिखे होही। ले चल चली चंदा। जिंदगी इम्तिहान लेती है, जिंदगी इम्तिहान लेती है, लोगों के जान, लोगों के जान, लोगों के जान लेती है। इम्तिहान लेती है, जिंदगी इम्तिहान लेती है। चंदा, चंदा, का परेशानी होगे तोला चंदा? मोला कइसे लागत हे वो? कइसे बात करथस चंदा तैं? मोर हाथ गोड़ कइसे लागत हे या? पगली। मोर कनिहा तको बड़ पिरावत हे वो। लगथे मोर झिझकी के समय आगे तइसे लागत हे वो। मैं नइ बाँचँव तइसे लागत हे वो। मैं मर जाहूँ का वो? तैं कइसे बात करथस? मोला बचा ना वो। अरे पगली। तैं जा ना वो। हाँ। कोई डॉक्टर, कोई मितानिन, कोई दाई होही त लान ना वो। मोर जान ला बचा ना वो। चंदा, चुप चंदा। तैं इहें मेर बइठ चंदा। हर गांव में मितानिन दीदी रहिथे, महिला समूह रहिथे। आजकल हमर भारत सरकार भी ह 112 के सुविधा दे हे, 102 महतारी एक्सप्रेस के भी सुविधा दे हवय। मैं मोर आते तक के तैं चिंता मत करबे चंदा, मैं आत हंव, तैं इही मेर खड़े बइठे रह चुप कर। ए मितानिन दीदी। कोन हे? मैं सूरज हरों मितानिन दीदी। अई सूरज? हाँ मितानिन दीदी। कइसे आना होइस सूरज? सब बने बने का? नमस्ते मितानिन दीदी। नमस्ते, नमस्ते। बने बने ल मत पूछ मितानिन दीदी। बात का हे सूरज? अरे मोर चंदा ला मैं हर बीच चौराहा में एक झोपड़ी के छाया में बइठार के आए हंव। अच्छा। अउ ओखर जचकी के समय आगे हवय। का बोले? जचकी के समय आगे? हाँ मितानिन दीदी। अरे त ओला छोड़ के काबर आए? अउ ओखर हाथ पैर दर्द चालू होगे हवय। अउ मोर तैं हेल्प कर देते मितानिन दीदी। अच्छा। बहुत नाजुक स्थिति मितानिन दीदी। तैं चिंता मत कर सूरज। हाँ। मोर पहचान के डॉक्टर हे। अच्छा। ओकरे करा मैं फोन लगात हंव। हाँ। ले ठीक हे मितानिन दीदी। हेलो। हेलो। हाँ, कौन? नमस्ते मैडम। नमस्कार। मैं सुहाना मितानिन बोलत हंव। सुहाना मितानिन बोल रहे हो? हाँ। कहाँ से बोल रही हो? मौली कला से बोल रहा हूँ। मौली कला से बोल रही, कहो, क्या बात है? डॉक्टर साहिबा। हाँ। एक डिलीवरी केस आया है, वो भी इमरजेंसी। डिलीवरी केस आया है? हाँ। तो उसको हॉस्पिटल में ला लीजिए। मैं ये कहत रहे हूँ मैडम। हाँ। महतारी एक्सप्रेस भेज देती, बोलत हूँ। अरे वो तो दूसरे केस में गया है ना, अभी आने में उसको आधा घंटा समय लगेगा। मैडम, मोर आपसे मोर पहचान के मैडम, तो आप खुद चल के आ जाते हो, अच्छा रहिस मैडम। ज्यादा इमरजेंसी है क्या? हाँ, बहुत एकदम नाजुक। चलो ठीक है, मैं आ रही हूँ। चलो ठीक है मैडम। नमस्ते मैडम। नमस्ते। नमस्ते डॉक्टर साहब। नमस्ते, नमस्ते। चलो, कहाँ पर है? चलो, ये आई। यही। यही है क्या? हाँ डॉक्टर साहिबा, यही है। मोर बीबी हे डॉक्टर साहिबा। बचा ना डॉक्टर साहब, बचा ना डॉक्टर दीदी, मोर जान ला बचा ले डॉक्टर दीदी, मैं मर जाहूँ डॉक्टर दीदी। अरे संभालो अपने आप को, इसका सोनोग्राफ का रिपोर्ट कहाँ पर है? डॉक्टर साहब। हाँ? मैं तो एखर सोनोग्राफी नहीं करवा पाया हूँ डॉक्टर साहब। अरे सोनोग्राफी नहीं करी, इसको तो यहीं डिलीवरी करना पड़ेगा ना रे, जल्दी। अरे बेटा अपने आप को संभालो, अपने आप को संभालो बेटा। हाँ डॉक्टर साहिबा। आपकी बीबी ने हाँ। प्यारी सी गुड़िया को जन्म दे, ले आप पकड़ो। बहुत बहुत धन्यवाद डॉक्टर साहिबा। और एक चीज, जी। अगर आप, हाँ, सही समय में इसका सोनोग्राफ या चेकअप किया होता, हाँ, हाँ। तो मैं आज शायद आपकी बीबी को बचा पाती। I am sorry, मैं आपकी बीबी को नहीं बचा पाई। डॉक्टर साहिबा, कइसे बोलथस डॉक्टर साहिबा? मोर चंदा छोड़ के मोला कहीं नहीं जा सके डॉक्टर साहिबा। आपकी बीबी इस दुनिया में नहीं है। डॉक्टर साहिबा, चंदा, तैं मोला छोड़ के नहीं जा सकत चंदा, तैं मोला छोड़ के नहीं जा सकत चंदा। देख तो भगवान, आज ये मोर नानकन प्यारी सी गुड़िया ला जन्म देते हुए आज ये चंदा मोला साथ ला छोड़ के चल दिस। चंदा। मोर चंदा रे। चंदा। कहाँ लुका गे मोला छोड़ के चिरैया रे, हाय, कहाँ उड़ा गे मोला छोड़ के। तोर बिना सुन्ना होगे मोर जिंदगानी हा, तोर से शुरू हे तोर ले खतम कहानी हा। कहाँ लुका गे मुँह ला मोड़ के मोर चंदा रे, हाय, कहाँ लुका गे मोला छोड़ के चिरैया रे, कहाँ उड़ा गे नाता तोड़ के। चंदा। चंदा। देख तो भगवान, आज तैं मोला कतका बड़ सपना देखाय रहे चंदा। आज मोर छोटे से गुड़िया ला जन्म देते हुए आज ये दुनिया से चले गे चंदा। मैं तोला कोन दुनिया में मेहनत करके तोर जिंदगी ला चलाहूं बेटी। तोर बिना सुन्ना होगे मोर जिंदगानी हा, तोर से शुरू हे तोर ले खतम कहानी हा। तोर बिना सुन्ना होगे मोर जिंदगानी हा, तोर से शुरू हे तोर ले खतम कहानी हा। संग जीबो मरबो कहिके किरिया ला खाए हो, का गलती होगे मोर ले तैं नइ बताए हो। आके तैं देख लेना का मोरे हाल हे, तोरे बिना मोर चंदा जीना बेहाल हे। कहाँ होबे तैं मुँह ला मोड़ के मोर चंदा रे। हे भगवान। कहाँ लुका गे मोला छोड़ के चिरैया रे, कइसे भुला गे नाता तोड़ के, कहाँ उड़ा गे मोला छोड़ के, कइसे भुला गे नाता तोड़ के। मैं तोला कोन दूध ला पिया के जियाहूं बेटी? आज तोर दुख ला आज मोला भोगे ल परगे चंदा। सुनिए मिस्टर, आप अपने आप को संभालिए। आप ऐसे करोगे तो आपके बच्चे को कौन देखेगा? तो कइसे करंव डॉक्टर साहिबा? मोला कुछ रास्ता दिखा देते डॉक्टर साहिबा। सुनिए, हाँ। लाश को तो ऐसे नहीं छोड़ना पड़ेगा। हाँ, आप जाइए अपने माँ बाबूजी के पास और कहिए, "मेरी चंदा इस दुनिया में नहीं है।" अरे, वो लोग आएंगे तो जरूर। डॉक्टर साहिबा। हाँ। इमन भाग के शादी करी डॉक्टर साहिबा। इमन घर घलो गे रिहिसे, एकर माँ बाप मन धक्का देके निकाल दिस। तो मैं ये कहत रहेंव, क्या कह रहे हो मितानी? समाज के आदमी बुला लेतिस अउ सरपंच के पास घलो जातिस, कोई समस्या के हल निकालतिस। हाँ, आप भी बोल रहे हो तो ठीक बोल रहे हो। आप जाइए सरपंच जी के पास और कहिए कि मेरी बीबी इस दुनिया में नहीं है। अरे वो कुछ तो कुछ उपाय जरूर ही बताए। ले ठीक है डॉक्टर साहब। हम लोग बच्चे के लाश के पास बैठे हैं, आप जाइए। बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा, ए ऊपर वाला, ए ऊपर वाले, ए ऊपर वाले, ए ऊपर वाले। बना के क्यों बिगाड़ा रे, बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा। ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले। ऊपर वाले, ऊपर वाले। ए दे, सरपंच चाचा ला आवाज लगावंव। कतको होथे ते गांव के मुखिया होथे, दो गांव के पंचायत के मालिक होथे। सरपंच चाचा ही मोला रास्ता बता सकथे, उही मोला रास्ता दिखा सकथे। ए सरपंच चाचा। कोन हो जी? मैं सूरज हरंव चाचा। सूरज? हव चाचा। अच्छा ठीक है, आता हूँ। सूरज? पाँव परत हंव चाचा। खुश रह, खुश रह बेटा, खुश। सूरज? चाचा। लेकिन रोवत काबर हस? चाचा, मैं अपन दुख ल तोला का बतावंव चाचा। कैसे, का बात है? मैं चंदा के साथ में भग के शादी करे रहेंव। हाँ, हाँ, पूरा गांव जानत हे सब झन। अउ चंदा के जेचकी के समय आइस। अच्छा। हाथ पैर में दर्द आइस चाचा। मैं बीच चौराहा में एक झोपड़ी के नीचे में ओला बइठार के गेंव। डॉक्टर के पास गेंव। डॉक्टर जेचकी के समय म जइसे मोर चंदा हर गुटिया ला जन्म दीस, वइसे ये दुनिया से चले गे चाचा। अरे, अरे, अरे। चंदा बेटी यानी माँ बनने वाले रहिसे। हव चाचा। जेचकी के समय में एक झन गुड़िया ला जन्म दे के ओकर देहांत होगे। देहांत होगे। अउ तैं बोलथस कि गली के बीच चौराहा में एक झोपड़ी के नीचे में बोल के। हव चाचा। त ओ घर में काबर नहीं, घर में नहीं गए जी? मैं घर में गे रहेंव अपन बाबूजी के यहाँ चाचा, तो बाबूजी ला बोलेंव, मैं अउ चंदा आगे हन बाबूजी। हाँ, हाँ। अउ घर में नहीं आहव त मैं कहाँ जाहूँ कहिके बोलेंव चाचा। त मोर बाबूजी, मोर माँ मोला ठुकरा दिस चाचा, मोला घर से निकाल दिन चाचा। अच्छा, तोर बाबूजी तोर माँ तोला घर में कबूल नहीं करिस? हाँ। तो चंदा के बाबूजी यहाँ नहीं गेस? चंदा के बाबूजी यहाँ गेन, चंदा गिस अपन माँ बाबूजी के पास गुहार लगइस चाचा, लेकिन ओखर माँ बाबूजी भी ओला ठुकरा दिन, घर से दोनों के दोनों ल निकाल दिन चाचा। अरे, ये तो बहुत बड़े दुख के बात है। हाँ चाचा। तो मोर पास कैसे आए हस? तो मैं तोर पास एक सेती आए हूँ चाचा, बीच चौराहा में लाश है, तो कुछ तो कुछ रास्ता बता देते, वो लाश ला कैसे ओ जगह छोड़ंव कहिके तोर पास गुहार लगाए। अच्छा, अच्छा, ठीक बात है। जब गांव के सियान बने हंव मैं, हाँ। मुखिया बने हंव, हाँ चाचा। ओकर नाता से ते मोर पास में आए हस। हाँ चाचा। ठीक है, हमन कोई ना कोई समस्या के हल निकालबो। हाँ चाचा। उप सरपंच। हाँ, कौन है जी? अरे बाहर में आओ ना भाई। या सरपंच साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। उप सरपंच, एक ठो समस्या है। का बात है? वो सूरज अउ चंदा ला जानथस, गौटिया के लड़की अउ पकला के टूरा ला, है ना? ओ मन ला जानत हन सर। गांव से भग के शादी करे रहिन ओमन बाहर में। हाँ। अब अभी गांव में वापस आए हे अउ मोर जगह एकर नाम से आए हे कि चंदा जो बेटी हे माँ बनने वाली रहिसे। हाँ। जचकी के समय में ओकर देहांत होगे, एक झन गुड़िया ला जन्म दे के बाद में करके। का रोते हुए मोर पास में आए। चंदा बेटी के स्वर्गवास हो गे? हाँ, स्वर्गवास हो गे बोलत हे। ओहो, बड़े चिंता के बात हो गे। अउ ओकर बाबूजी मन ओमन ला घर से निकाल दिस, घर में जगह नहीं दिस, कबूल नहीं करिस ओमन ला। तो हमर मन के पास में गुहार लगा बर आए हे, तो कैसे करना चाहिए बताओ? अब कैसे करबो सरपंच, अब गांव के मुखिया हम ही हरन। हाँ, हाँ। एकर कुछ समस्या के हल निकाले ल पड़ही च भाई। मैं ये बोलत हूँ। कैसे? सबसे पहले तो ओकर बाबूजी अउ माँ के पास हमन ला चलना चाहिए। हाँ, वही। ठीक है? वाला पहली पता कर। चलो, चलथन। चल। चल बेटा सूरज। चल, चल, चल। आवाज लगा। ए पकला हस जी। ए पकला राम। कोन हो गा? या, नमस्कार सरपंच। नमस्कार, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। पकलाराम, एक बात हे। हाँ। तोर लड़का सूरज अउ चंदा बेटी आ रहिस का तोर पास में? हाँ, आ रहिस सरपंच साहब। तो का बोलेस? अरे रख ले कहिके आ रहिस गा। घर में रहे बर आ रहिस हे? हाँ। तो ते का बोलेस? मैं ह समाज के रीति रिवाज से मैं नहीं रखे हूँ। यानी समाज के रीति रिवाज देखते हुए ओमन ला घर में जगह नहीं दे? हाँ, नहीं रखे मैं ह। अच्छा, अच्छा, अच्छा। ओकर अभी बहुत बड़े कीमत भी चुकाना पड़े हे। हाँ। चंदा बेटी जो हे तोर बहू, हाँ। वो ह माँ बनने वाले रहिस हे। हाँ, रहिस हे। है ना? अउ अभी जेचकी के पेट में एक झन गुड़िया ल जनम दे के बाद में ओकर स्वर्गवास हो गे। ऐसे? हाँ। त अभी हमन तुंहर पास में एकर नाम से आए हन, ओकर पास में जाना, चलो जल्दी। हाँ, हाँ। ए, तोरे हम सुन तो वो। काय डोकरा? हमर सूरज इहाँ घर के बहू आ रहिस हे। हाँ। डिलीवरी पीरियड में। हाँ। वो जेचकी के समय में दुनिया में नहीं कथे वो। का? ये दुनिया में नहीं कथे। हे भगवान, मोर बेटा ला छोड़ के अकेला चल दिस मोर बहू। आज मोर बेटा कैसे करत होही डोकरा? एक काम करो, हाँ, हाँ। रोए धोए में टाइम ला वेस्ट मत करो, जल्दी चलो। चल, चल, चुप। चलो, जल्दी चलो। सरपंच मन आए हे, आओ, आओ। चलो, चलो। चलो। उप सरपंच, हमन ला तो गौंटिया के पास भी जाना चाहिए। हाँ सरपंच, चल। तभे कोई भी समस्या के बात बनही। हाँ। मांडले गौंटिया हस का जी? या कोन हे जी? या सरपंच साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। गौंटिया, एक बहुत बड़े समस्या अउ दुख भरी बात लेके आए हन हमन, बुरी खबर लेके आए हन। का बात हे, बताबे तब तो वो चंदा बेटी हे जो, अउ सूरज आय रहिस वापस घर में? हाँ, हाँ, मोर जगह आय रहिस हे। अच्छा, का बोले हव? का बोले हव? आप मन जानत हव सरपंच साहब, ए गांव में कतका मोर इज्जत मान सम्मान हे तेला। हवय। है ना भाई? अरे, दूसर घर के जब निर्णय के जब बात आथे तो मैं सामने में खड़ा होथंव, सामने में निर्णय करथंव। करथव, करथव। है ना? अउ जब मोर घर के बात आइस तो मैं मुकरहूँ, त मोला हर आदमी ठुकराही, अउ हर आदमी बोलही। जब गौंटिया घर के बात आइस, ओकर लड़की के बात आइस, तो साफ मुकर दिस करके। हाँ। तो मोला समाज में रहना हे अउ समाज से बढ़ के नहीं हूँ, मैं भी गौंटिया हूँ तो का होइस, अपन घर के गौंटिया हूँ, लेकिन समाज ला डर के चले लागथे अउ समाज में रहे लागथे। एकर सेती तोर लिए कोई जगह नहीं करके वो वापस कर दे हूँ। अच्छा, समाज के रीति रिवाज ला देखते हुए हाँ। आप मन भी अपन घर में ओला कबूल नहीं करे हो। हाँ, कबूल नहीं करे हो। गौंटिया। हाँ। एकर नाम से भी बहुत बड़े समस्या हे, दुख भरी बात हे। चंदा जो बेटी हे ना, हाँ। एक प्यारी सी गुड़िया ला जन्म देते हुए ये दुनिया ला छोड़ के चले गे। का बोले सरपंच साहब? चंदा बेटी अब ये दुनिया में नहीं रह गे। चंदा बेटी ये दुनिया में नहीं हे? हाँ। एक मिनट रुका। चंदा के माँ। का हे? चंदा के माँ, हमर बेटी चंदा हमन ला छोड़ के दुनिया से चल दिस चंदा के माँ। का कहे? हमर बेटी चंदा ये दुनिया में नहीं हे, दुनिया ला छोड़ के चल दिस चंदा के माँ। चुप चंदा के माँ, चुप। आज हमर घर सुन्न हो गे। चुप चंदा के माँ। हमर भागिन के बेटी। चुप चंदा के माँ, चुप। मैं भी बहुत सपना सजा के रखे रहेंव चंदा के माँ। तोला के रख ले, रख ले कहिके वो तो मार दिए। चुप चंदा के माँ, चुप जा रो। आज मैं का देखूं? चुप, चुप पगली, चुप। आज मैं सोचे नहीं रहेंव। चुप। अब समय ला खराब मत करो, जतके जल्दी हो सकथे वहाँ चलो। काबर की बेटी अकेला वहाँ पे चौराहा में हे बोलत। हाँ, चल, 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 चंदा के माँ। अरे बेटी हो। झन रो पगली, झन रो। चुप। आज मैं का देखूं? चुप चंदा के माँ, चुप। ये दे अब। बेटी। चुप चंदा के माँ, चुप। और चंदा। झन रो पगली, झन रो चंदा के माँ, झन रो। बेटी। और चंदा बहू, मैं तोला काबर भगवाय रेहेंव? चुप चंदा के माँ। तोला रख ले रहितेंव बेटी। चुप चंदा के माँ, चुप। चुप। गौंटिया। काय सरपंच साहब? जो होना हे वो तो हो गे, होनी ला तो अब टाले नहीं जा सके। अउ बेटी चंदा वापस भी नहीं आय। एक बात हे, जेन समाज के रीति रिवाज देखते हुए, हेलो, जेन समाज के रीति रिवाज देखते हुए समाज, अदर समाज के लड़की लड़का के शादी होए हे, ओला देखते हुए आप मन अपन अपन जगह में सही हो कि अपन अपन फर्ज ला निभाए हो। घर में जगह नहीं देव लइका मन ला, आज ओमन ला बहुत बड़े कीमत चुकाए ला पड़े हे। हाँ सरपंच साहब। लेकिन अब हमन बोलत हन गांव के मुखिया सियान होए के नाते, समाज के होए के नाते, रीति रिवाज के नाते, कि जो भी समाज तुंहर ऊपर निर्णय दिही, ओला तुमन ला माने ल पड़ही। जो भी दंडित करही, जो भी फैसला लिही, ओला माने ल पड़ही, कबूल करे ल पड़ही। लेकिन ये बेटी के लाश ला भी हमन लवारिस के तरह नहीं छोड़ सकन। काबर हमर गांव के बेटी हे, पूरा समाज के बेटी हे, तोर एक झन के बेटी नो हे। हाँ सरपंच। कैसे उप सरपंच? तो एकर क्रियाक्रम ला भी सब ला मिलजुल के करना हे। अउ ये जो निशानी छोड़ के गए एक प्यारी सी लड़की, तोर बेटी के बलदा में बेटी हवय, दोनों परिवार मिलजुल के ओला पालन पोषण करके बड़े करना है। हाँ सरपंच साहब। ठीक है। जे समाज में दंड लिही, ओला मैं भुगते बर तैयार हूँ। पकला, तोला समाज में रहना पड़ही, जो भी दंडित करही, ओला भोगे ल पड़ही। अभी एकर काम ला, क्रियाक्रम ला मिलजुल के करो, चलो, चलो। चंदा के बाबू। हाँ सरपंच साहब। मोर बेटी के मुंह ला एक घा देखा देना हो। मैं देख लेतेंव एकर मुंह ला, उतार ले गया हो। ए मोर चंदा, मोर बेटी। हेलो। बोलो भारत माता की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। भक्त माता कर्मा की जय। दाई ददा भैया बहनी हो। चलन दे। ये हमर कॉमिक के नाम हे का इही ला मया कहिथे। Hello, hello. ये अभी रात भर पूरा फिल्म बने हे, ये बहुत जल्दी ही यूट्यूब में डलने वाला है। ये हमर नया कॉमिक है, ये कोई काल्पनिक नो है, सच्ची घटना है। ग्राम केकड़ार, जिला बिलासपुर के घटना हरे, जेला हमन यहाँ पेश करे हन। यहाँ तो सियान मन, समाज मन मिलजुल के क्रियाक्रम ला करे गिसे, लेकिन वहाँ लड़का ला कोई साथ नहीं दे रहिसे। लड़का अकेला पर खंधा में ले जाके एकर क्रियाक्रम करे रहिसे लड़की के। बहुत तकलीफ पाए रहिसे, जेला हमन समाज के ला दिखाए बर एकर नाम से कोशिश करे हन। ये दिखाना चाहत हन, ये बताना चाहत हन, हमर छोटे छोटे बहनी मन से, बेटी मन से अपील करना चाहत हन। कई झन बेटी ला सुने ला मिलथे, 15 साल, 16 साल के उम्र में घर से भाग के माँ बाप के मर्जी के खिलाफ लव मैरिज करके शादी कर लेथे। अउ अगर सही समय में शादी नहीं होवय तो बहुत बड़े इल्जाम भुगतना पड़थे, काबर कि कच्चा बर्तन में अगर पानी डालबे तो टूट जाथे, फूट जाथे। आज हमर बीच में चंदा बेटी नहीं रह गे, चंदा के संग में एक घटना होय हे। हम ये नहीं चाहतन कि अउ कोनो चंदा बेटी, समाज के कोनो बेटी मन के ऊपर में ये घटना होवय। बजाओ ताली एक बार। तो हमर बेटी मन से, बहनी मन से निवेदन है, घर से भाग के शादी नहीं करना है। एक बार हाथ उठा के बोला, मोर कौन कौन बहनी बेटी मन अपन माँ बाप के मर्जी से शादी करहू, सब झन। माँ बाप के मर्जी के खिलाफ शादी नहीं करना है। कौन कौन नहीं करना है? हाथ उठा सब झन बेटी मन हा। माँ बाप के मर्जी के खिलाफ कभी शादी नहीं करना है। बोलो प्रेम से एक बार भक्त माता कर्मा की जय। माँ बाप के भी कोई सपना रहिथे अपन औलाद के ऊपर, जेला चूर चूर करके आजकल के बेटी मन, बहनी मन, बेटा मन, भाई मन घर से भाग के शादी करथे, जेकर नतीजा कभू कोनो कोनो मन ला अइसने भोगे ल पड़थे। तो बहनी मन से, बेटी मन से, भाई मन से, बंधु मन से निवेदन है, पूरा परिवार सगा पहुना के साथ अरेंजमेंट करके शादी होथे, तेकर मजा ही कुछ अउ होथे। काबर जिंदगी भर, काबर ओमा बड़े के आशीर्वाद रहिथे, अउ जिहाँ बड़े के आशीर्वाद नहीं होवय, आगे चल के अइसने धोखा खाथे। तो सबसे यही हमन दिखाना चाहेन, यही बताना चाहेन कि आगे चल के ककरो बेटी पर अइसना घटना मत आए। बोलो भारत माता की जय। तो अइसे मया म अगर जान जात हे, तो का इही ला मया कहिथे? मया भी उहू का काम के, जेमा ककरो जान जात हे। ए हमर फिल्म प्रस्तुत जल्दी आने वाला है यूट्यूब चैनल में। का इही ला मया कहिथे, हमर संगी जो है नाचा पार्टी के, अउ बहुत से गम्मत है, करम के लेखा भाग 1, 2, 3, नारी हे महान ओकर करो सम्मान भाग 1, 2, 3, ये सब हमर फिल्म बन चुके हैं, आथे में यूट्यूब में, लेकिन ये यूट्यूब तुंहर गाँव के, ये रिकॉर्डिंग यूट्यूब में आने वाला है बहुत जल्दी, ठीक है? बोलो भारत माता की जय। जय। आओ गीत और संगीत आधा घंटा ओकर बाद बढ़िया से हंसी मजाक वाला ड्रामा दिखाबो अब। हमर यूट्यूब चैनल जेमा डलही कान्हा म्यूजिक सीजी, जो हमर पेड मास्टर के चैनल हरे। अभी हमर इफेक्ट में लिखाए भी हवे कान्हा म्यूजिक सीजी, एला सर्च करहू तो हमर सबो फिल्म मन निकलथे, सबो कहानी मन निकलथे। धन्यवाद। हाँ। तो बहनी मन, बेटी मन, माँ बाप के मर्जी के खिलाफ नहीं जाना हे, काबर कि माँ बाप बहुत बड़े सपना सजा के रखथे। तो झन भुलाहू दाई ददा के मया ल, झन भुलाबे दाई ददा के मया ल, जेहा सिरजाए हे तोर कंचन काया ला, जेहा सिरजाए हे तोर कंचन काया ला। जेहा सिरजाए हे तोर कंचन काया ला जी, जेहा सिरजाए हे तोर कंचन काया ला। ओ झन भुलाबे दाई ददा के मया ला, झन भुलाबे दाई ददा के मया ला। जेहा सिरजाए हे तोर कंचन काया ला, जेहा सिरजाए हे तोर कंचन काया ला। 10 महीना ले तोला उदरा म छुपाए हे, पानी पवन आगी से तोला बचाए, पानी पवन आगी से तोला बचाए। 10 महीना ले तोला उदरा म छुपाए हे, पवन पानी आगी ले तोला बचाए हे, पवन पानी आगी ले तोला बचाए हे। लुगरा के छइहां म तोला लुकाए, अपन मन गिल्ला म सुते सुखा म सोवाए हे, अपन मन गिल्ला म सुते सुखा म सोवाए। लुगरा के छइहां म तोला सोवाए, अपन गिल्ला म सुते सुखा म सोवाए हे, अपन गिल्ला म सुते सुखा म सोवाए हे। तोरे दुख पीरा के चिन्हइया ला, तोरे दुख पीरा के चिन्हइया ला, तोरे दुख पीरा के चिन्हइया ला। बनी भूति के ददा धन कमाए, दाई तोरे लक्ष्मी रूपी भोजन बनाए, दाई तोरे लक्ष्मी रूपी भोजन बनाए। दाई तोरे भक्ति रूपी जेवन बनाए हे, दाई तोरे भक्ति रूपी जेवन बनाए हे। बन के सरस्वती तोला ज्ञान बताए हे, सही गलत के तोला रस्ता दिखाए हे, सही गलत के तोला रस्ता दिखाए हे। तोला रस्ता दिखाए हे, सही गलत के तोला रस्ता दिखाए हे। तोला उंगली पकड़ के रेंगइया ला, तोला उंगली पकड़ के रेंगइया ला, तोला उंगली पकड़ के रेंगइया ला। झन भुलाबे दाई ददा के मया ला, झन भुलाबे दाई ददा के मया ला। तेहा जाए तोर गजर गायला, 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 तेहा जाए तोर गजर गायला। आओ, आओ।